एह् जयदेव महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च डुग्गरै दा मशहूर न्योड़ा आलू बड़ियां बना दियां न। आलू बड़ियां बनाने आस्तै असें एह् त्रै आलू ते त्रै बड़ियां लेई लेइयां न। एह् बजारी बड़ियां न, पैकेट आह्लियां। इ'नें बड़ियें गी असें 1 मिंट पानियै च सेड़ियै ते थोह्ड़ा जेहा ठंडा करी लैना, फ्ही पानियां बिच बड़ियां। एह् बड़ियें दे सलूने च मर्च मसाला घट्ट गै पाना चाहिदा, की भई बड़ियें च पैह्लें गै मर्च मसाला तेज होंदा ऐ पाए दा। जिसलै मसाला तेल छोड़ी ओड़ै ते फ्ही टमाटर पाइयै शैल करियै भुन्नी लैना मसाला। टमाटरें आह्ला मसाला बी भुज्जी गेआ ऐ। हून आलूएं गी तड़कै पाइयै शैल करियै राड़ लोआनी। आलूएं गी राड़ लग्गी गेई ऐ। हून कड़छी देहियें दी पाइयै बिच ते परतियै राड़ लोआनी। माहें दी दाल दियां ते कन्नै पेठे दियां बनदियां बड़ियां। ते केईं लोक माहें दी दाली दी जगह मुंगी दाल बी पाई लैंदे बड़ियें च। देहियैं गी भुन्नियै ते दो कौलियां पानी पाइयै ते कन्नै बड़ियां पाइयै ते 5 मैंट कुकरै गी स्टीम लोआई लैनी। पैह्लें लोक घर दिंदे हे बड़ियां, गर्मियें दे दिनें बड़ियां बी दिंदे हे ते कन्नै चार पांदे हे। एह् दोऐ चीजां बड़ियां रेड़ा मारी जानी आलू मिंदने बिच। कड़छी कन्नै रेड़ा मारने कन्नै बड़ियां भुरी जानियां बिच। तां करियै आलूएं गी बाह्र कड्ढियै मिंदियै ते परतियै बिच पाई ओड़ना। ते हून जिन्नी तरी चाहिदी ऐ, इन्ना पानी पाई लैना बिच। थोह्ड़ा जेहा बद्ध गै पाई लैना गड़कने आस्तै। गैस करी ओड़ने आं बंद। एह् अद्धा चिमचा कुट्टे दा सुक्का ब्यून ते जीरा ते कन्नै सैल्ला ब्यून पाइयै ते आलू बड़ियां न्योड़ा होई गेआ त्यार। आलू बड़ियां सलूना भाएं तुस दपैह्री खाओ ते भाएं रातीं खाओ। केईं लोक इ'नेंगी तंदूरी भठोरें कन्नै खंदे, केईं साट्टियें कन्नै खंदे ते केईं फुलकें कन्नै। चुप्पड़ियै फुलकें कन्नै बड़ा गै सोआद आंदा आलू बड़ियें दा। ते आई जाओ फ्ही खाचै चुप्पड़े दे फुलके कन्नै आलू बड़ियां ते कन्नै गंढे। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।